गजानन खड़े होगे, "प्रणाम पिताजी।" कथे, "खुश रहो, का बात हे?" "अरे देवता मन के संशय ल दूर कर दे रे भाई।" कइसे? "रावण ह धनुष ला धर के लंका जात, अतकी काम कर दे, ओला लेगे ल मत सके ओ धनुष ला।" कथे, "हव पिताजी, आज्ञा के पालन होही।" रावण पसीना म तरबतर ओ धनुष ला धर के जात हे, ओती ले गजानन ह चरवाहा बन के आत रहय। गजानन महाराज चरवाहा बन के ओती ले आत हे, रावण धनुष ला धर के वो चले जात रहय पसीना म तरबतर। अउ ओती ले कोन आत हे? गजानन चरवाहा लइका बन के गइया चरा। गइया चरवाहा ल देखिस त ओतकी जुवार भगवान के लीला देखो, ओतका जुवार ले रावण धनुष ला धर के जात रहिसे। भगवान काम लेना रथे ना, त ओकर मति हरण करथे। लघु शंका लाग गे रावण ला। हे नी? हे नी? हव, लघु शंका लाग गे। अब वजन ल धरे हे, कइसे करों? अब एला मढ़ाना नहीं हे, कहे शंकर जी, अगर एला मढ़ा दूहूं, त तीन पृथ्वी के वजन होही। कइसे करों? त ओ लइका ल देख डारिस गा चरवाहा ला, "ए बालक, एती आ।" कथे, "काय?" "एक कनी धर भइया।" त ओला दिमाग नइ रिहिस होही, एकक धरती के वजन हे ए धनुष ह। अब मैं बोह डारे त बोह डारे, मैं चरवाहा ह लटका के मर जाही कहिके। त जेकर से काम लेना रथे ना, भगवान ओकर मति हरण करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण कथे, "एक कनी धर रे भइया।" "मैं कइसे सकहूं जी अतका बड़ धनुष ला?" "अरे एक कनी धर, मोर हाथ ले," अइसे किहिस गा। "त फेर जल्दी आबे, अउ देरी करबे त नइ जानों, मैं मढ़ा दूहूं," किहिस ओ। वो मढ़ाए बर तो आहे बिचारा। टाप ले धरिस गा धनुष ला रावण, हव, लघु शंका म चल दिस, बइठे हे लघु शंका। ये कहाँ के वो कतक जुवार ले धरही? "आना जी," अइसे कहाय ओ, धरे रहय, "आना जी," कहाय, "नी आय।" त गा रावण बइठे हे लघु शंका, "नी आते मढ़ा देथों," किहिस, धरती मढ़ा दिस, अउ मढ़ाइस त ओकर वजन बढ़ गे, तीन पृथ्वी के वजन होगे ददा, वजन बढ़ गे, हाँ। हे नी? अउ वजन बढ़ गे तब चरवाहा चरात हे, वो तो गजानन महाराज, ओती रावण आइस गा, आके देखथे त उठइस, टस मस नी कर सकिस। वो तो शिव जी कहे रहय, "धरती म अगर माड़ गे, तेकर वजन तीन धरती के हो जही, तोर बबा नी सके," कहिके। एक कनी तइसे डोलातिस धनुष ला। रावण कथे, "कहाँ कहाँ एला धरा बारेंव, काबर मढ़ा दे यार?" कथे, "त तोर ठेका ले हों, मैं गाय चरा ला आए हों, तोर धनुष ला धरे ला आए हों। ते एक कनी धर के धर देन, तोला दू घांव चिल्लाए हों, नी आए तेल मैं का करूं, मढ़ा दे हों, बोहो अउ जा जी," किहिस। तो काला बोह सके, रावण पछता गे अउ चले लग गे लंकापुरी। वो धनुष कहाँ माढ़े हे? जनकपुर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गजानन वापस आ गे। सब देवता मन कथे, "काम होगे महाराज।" कथे, "कइसे नी होही जी, धनुष माड़ गे।" "कहाँ माढ़े हे?" "जनकपुर में।" "त अउ उठाए ल नी सकिस गा?" कथे, "नी सकिस, वो तो अब्बड़ वो तीन चार घांव कोंघर के उठाइस गा, लेकिन एको धार ल तो उठाए सकतिस, नी सकिस।" "त कइसे एक घांव बोह के लेग गिरिस का?" कथे, "हव, लेकिन नी सकिस वो।" शिव जी हाँसे लग गे, "रे, वो धनुष के वजन ह बाढ़थे।" सब देवता मन कथे, "धनुष के वजन बाढ़थे?" "हव।" "त का के धनुष हे महाराज? चांदी के, सोन के, तांबा के, लोहा के, धुन लकड़ी के?" शिव जी कथे, "न सोन के धनुष हे, न चांदी के नी होय, न लोहा के नी होय, न लकड़ी के नी होय, त का के धनुष हे?" कथे, "मइनसे हाड़ा के धनुष हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आदमी हाड़ा के धनुष हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कते आदमी म अतका पावर ददा, जेकर हाड़ा के हथियार बना हे? त दधीचि नाम के महात्मा, दधीचि अपन शरीर ला दान कर दिस, अउ दान करिस त उही, हाँ, दधीचि के हाड़ा के देवता मन हथियार बनाए। हव, जतका देवी देवता मन हथियार धरे हे ना, वो सब मइनसे हाड़ा के हथियार हे। इंद्र देवता त पक्ति ल धरे हे, वज्र, वज्र कथे तोर ददा नी बाँचस। उही में त कुंडली जागृत होथे, पक्ति गा, रीढ़ के हड्डी हरे, वज्र हे वो। अब एक वज्र दे दिस नहीं, समझ जा तोर राम नाम सत्य हो जाही। अतका बड़ शक्ति हे, वो साधु के हाड़ा ल धर के दुनिया के रक्षा करत हे। त आदमी हाड़ा कोई मामूली हे? अब्बड़ पावरफुल हे। हाँ? ये जादू मंतर जानथे ते मन। अतका बड़ बड़ हाड़ा धर रथे ते काय? कहीं बेंदरा कुकुर के? वो मइनसे हाड़ा हे, अउ मइनसे हाड़ा हे कहि दिही त केस में फंस जाही। एकरे सेती अंते तंते एक हाड़ा ल बतात रथे। ओला नी जाने ते ह ठगाथे, हमन तो जानत हन का हाड़ा हे, दो कहा। नी जानबो हमन कहाँ मंतर चलथे तेला। कइसे? मइनसे हाड़ा हे। भले दूसरा हाड़ा ल फेंकाए पाबे, लेकिन मइनसे हाड़ा ल पाबे फेंकाए? वो माटी दिही, नी तो ओला लेस दिही। हव, अउ लेसा जाही तब ले हाड़ा वाला ल बीन बुना के गंगा में सब ल ठंडा कर देथे। अउ जब तक ठंडा नी होहे, त आदमी लेसा हे अउ ओला छोड़ दे, हे नी? तंत्र मंत्र म अतका पावर हे, वो लेसा हे तहू जीवित हो जाही। हैं? सीत बसंत के कथा हे, सीत ला, हाँ, जहर दे के मार देथे अउ चिता लेस दे रथे, ओला गंगा म विसर्जन नी कर रहा हे। एक झन साधु आथे, अउ सीत बना देथे। हाँ, ए दारी काकरो छट्ठी होही त बलाबे, उही कथा ल कबो। मइनसे भुंजाय रही तेला जियाय वाला ल का गा, अइसे कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आदमी हाड़ा म बड़ पावर हे ददा। हाँ, त गा। तब तो आदमी हाड़ा नी मिले। अब आदमी हाड़ा ह कहीं टूट टूटा जथे ते दूसरा हाड़ा ल जोड़ देथे डॉक्टर मन। एक झन के एक्सीडेंट हो गे गा, अब एक्सीडेंट होइस तहन ओला रायपुर ले गिन, रायपुर ले गिन त कथे, "अरे ये तो पूरा टूट गया है यार, नहीं जुड़ेगा।" त कोई प्रकार से जोड़ दे मा, अरे जुड़ेच नहीं तब कइसे, केच ले हो गे। त कहाँ दूसरा हॉस्पिटल चले जाओ, त एक झन कथे, "वो हॉस्पिटल में जा भैया, वो दूसरा हाड़ा ल घलोक लगा के बना देथे।" वो डॉक्टर कर गिस, देख के बना देथे साहब, जो अतका पइसा लागे। अरे त हाड़ा नहीं है भैया, ये तो गए, टूट गया है, एला अतका ल काट दे अउ दूसरा हाड़ा ल जोड़ दे। त दूसरा हाड़ा घलोक नहीं है, कइसनो करके दया कर डॉक्टर साहब। त खिड़की डहर ले देखिस ना, त एक ठन कुकुर के हाड़ा परे रहा। वही कुकुर ठेंसा नी जथे का रोड में, त परे रहा कुकुर हाड़ा। हाँ, एक काम करो, कुकुर हाड़ा ल अइसे गोड़ ल नान काट के किहिस गा, अतका धो ले काट के नानिस, अउ ओला जोड़ दिस, अउ प्लास्टर कर दिस। एक महीना बाद आना, एक महीना गिस, बाद में काट दिस, चलो रेंगो, दौड़ो, बैठो, किक मारो मोटरसाइकिल में, दर्द है, परेशानी है, छोटे बड़े है, नहीं है, ये तो जोरदार बन गे कहाथे वो मइनसे। हाँ, ले जा, अउ दवाई धर ले, एक महीना बाद अउ आबे, कोई प्रॉब्लम होही त। अब कोई प्रॉब्लम नहीं गा, न पीरा करे, न रेंगे में कोई परेशानी है नी, न दौड़े तभो कोई परेशानी नहीं, न मोटरसाइकिल किक मारे त कहींच नहीं, वो तो स्वयं हाड़ा सही जुड़ गे। हाँ, एके ठन परेशानी होय ओला, वो डॉक्टर कर चल दिस। कइसे आय? दर्द है? नहीं है महाराज। हाँ, गोली वोली कम हो गे? नहीं, वो तो गोली बाँचे हे। त किक मारथस त पिराथे? हाँ। त दौड़थस त पिराथे? हाँ। त गोड़ ह छोटे बड़े होथे? नहीं, बरोबर हे। त काबर आय हस? एक ठन समस्या हे गा। कइसे? बाथरूम जाथों ते गोड़ ह टंगा जाथे अइसे। वो कुकुर के हाड़ा हे, ओकर तो आदत परे हे कुकुर हाड़ा के। काबर कुकुर के गोड़ अइसे टंगाथे, त ओकरे हाड़ा जुड़े रहय गा इहाँ मइनसे के में, है नी? जइसे बाथरूम जाय तहन अपने अपन टंगाय वो दोकहा। इही परेशानी हे डॉक्टर साहब कथे, वो डॉक्टर कथे, एकर परेशानी के दवाई नहीं हे, वो जीवन भर उसने टंगही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ते जोड़े ल कहे त जोड़ देंव जी, अब जी खा जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मइनसे हाड़ा नहीं मिले ददा, दूसरा हाड़ा भले मिल जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त वो धनुष का हाड़ा हे? दधीचि के मइनसे हाड़ा। संत न होते दुनिया में तो जल जाता संसार। साधु नी रतिस नहीं ते दुनिया, हाँ, भुंजा जतिस कब के। उही मन तो धर्म राखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर धनुष जनक के राज में माढ़ गे। अब जनक के राज में माढ़े हे त कोन बताही ददा जनक ला? अब जनक घलोक शिव जी के चेला हे, वो धनुष के रोज पूजा होना चाहिए महाराज। त ओकर वजन काबर बाढ़थे गा? कथे दधीचि के आत्मा ह उही धनुष में हे रे। अउ जे दिन भगवान ओला छीही, है नी, उही दिन ओला मुक्ति मिल जही। हाँ, वो धनुष ह टूट जही। अउ टूटही तब ओमे जीव आत्मा निकलही, एकरे सेती ओकर वजन ह बाढ़थे। हाँ, जीव पर गे हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर वजन ल केवल मैं, हाँ, शिव जी कहाथे। ओकर वजन ल केवल, हाँ, शंकर जी अउ नारायण के सिवाय अउ काकरो म पावर नहीं हे ओला उठाए के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब मोर धनुष हे, दधीचि के आत्मा के निवास हे, है नी? अब मैं जगत गुरु हूँ, एकर सेती ओकर वजन ल उठा लेथों। अब वो परमात्मा हे, राम के अवतार हो गे हे, अउ वो जे दिन ओला छीही ना, त वो जीव आत्मा ल मुक्ति मिलही, ओमे जीव निवास हे, जीव पर गे हो धनुष में। एकर सेती ओकर वजन बाढ़थे, अउ कतको बलशाली ओला उठही नहीं, त ओकर से उठे नहीं हुआ, केवल नारायण के छोड़। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तब देवता मन आनंद हो गे। त कोन बताही महाराज जनक ला, है नी, तोर चेला हे, ओकर रोज पूजा होना चाहिए, अउ मैं साधु के जीव के निवास हे, है नी? ओतकी जुवार परशुराम पहुंच गे उहाँ, है नी? परशुराम ल कहे लगे, "परशुराम, एक काम कर, जनक के राज में जा अउ जनक जी ल बता देबे कि मोर धनुष के उहाँ, हाँ, विराजमान हो हे अउ नित प्रतिदिन ओकर पूजा करही।" कथे, "हव प्रभु, तोरे काम करे बर तो साधु बने हन।" परशुराम जनकपुर, हाँ, पहुंचे लग गे, त ओला मातृ हत्या लगे रहा हे। परशुराम ला अपन दई के मर्डर कर दे रिहिस ओहा। पिता के आज्ञा से। अउ मातृ हत्या लगे रहिसे, तब एक काम करबे, शिव जी के आज्ञा के पालन करबे, तहन तोर मातृ हत्या कट जाही। तब शिव जी ल कथे, महाराज, मैं मातृ हत्या म पाप में फंस गे हंव, कइसे करंव? त इही में तो तोर छूटही जी मातृ हत्या। कइसे? वो धनुष के पता ल बता देबे जनक जी ला, अउ ते महेंद्रगिरी पर्वत तपस्या म चल देबे। अउ जे दिन धनुष ह टूटही ना, उही दिन तोर तपस्या टूटही। अउ धनुष के टोरइया ल देखबे, तहन तोर मातृ हत्या कट जाही रे। कथे, वाह प्रभु, दया कर दे। परशुराम चले लग गे, जनक जी देखिस नी, आव, आव महाराज, आव। परशुराम प्रणाम करत हे परशुराम ला, जनक जी हा, आव महाराज। राजन, हम अकारन नइ आए हन, कारण हे तब आए हन, हे नी? शिव जी के धनुष तोर राज में माढ़े हे, अउ ओकर नित प्रतिदिन पूजा करना हे। अइसे किहिस, कते कर हे महाराज, बताते त मंगवा लेतेंव। ओला नी मंगवाए सकस, ओ जेकर माढ़े हे तिही कर पूजा कर, तीन तीर धरती के वजन हे तेला मंगवाए सकबे? अइसे किहिस गा। कथे ले ठीक हे महाराज, पहरा लगवा दीस, घेरा लगवा दीस, अउ रोज ओकर पूजा करे, वो धनुष टस ले मस नी होय, ओकर माढ़े हे। एक महेंद्रगिरी पर्वत चल दीस परशुराम तपस्या करे बर। अब एती, हाँ, रोज दिन प्रतिदिन पूजा करत हे, संध्या सुबे, कोन ह? जनक जी अउ सुनैना माता। ओकरे घर में सीता जी के पदार्पण हो हे। 7 बरस के होय रहय सीता मैया, अउ 7 बरस के हो हे, त वो रोज पूजा करे ल जाय गा वो धनुष करा। त कोन जनी कब के माढ़े हे, वो धनुष हा, वो दूबी बंद में तोपात रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला देखिस पिताजी, एला कोनो उठाए नइ हे का? कथे, एला काला उठाबो बेटी, एकर वजन अब्बड़ हे, एला उठाए नइ सकन। अइसे किहिस, पूजा करिन अउ चल दिन गा। कोन जनी का समझिस ते बिहान दिन सीता माता एक गघरी पानी धरिस अउ गाय के गोबर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनक जी अउ सुनैना नी उठे हे ना, ब्रह्म मुहूर्त में 5 बजे उठ गे अउ 5 बजे उठ के, हाँ, गाय के गोबर अउ एक गघरी पानी धर के चले लग गे वो धनुष डहर गा। कोन हा? सीता मैया। त गा, हे नी?